द्रापे अंधपते दर्द्र नीललोहिता आसां प्रजानामे गाम्बधूनामाविर्मारोङ्मोतना किंचना ममता इमारुद्राय तपते कप्रदनेच्छाय वीराय प्रपरामहे मते तथा सद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं मा जाति रुद्रशिवा तनोः स्वाहा वेगति शिवा रुद्रवेगति तया नो मृडजीवते पारिनुरुदच हेतुर्वणत्तु पारित्विकस्य दुर्मतिरघायोः अवस्तिरामघबद्धनुक्वामीर्वस्तोकायतनयाय विड मे दुष्टमशिवतम शिवो न सोमना भवा परमे दृक्षा आयुधं निधाय कृतिं बसाना आचरपिनाकं वृदागहे विकीर्द्रविलोहिता नमस्तेस्तु भगवाजास्ते शास्त्रगुहेतयोन्यवद्भान्निव पन्तुताः शास्त्राणि शास्त्रसौभाभोस्तभयेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृति असंख्याता शास्त्राणि जय रुद्रा अभिभूम्यं माते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि अस्मिन् महत्तरवेन्तरिक्षे भवा अदिते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि नीलग्रीवाः श्रुतिकण्ठा दिवगुरुद्रा उपचरिताः ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि नीलग्रीवाः श्रुतिकण्ठाः द्रवा अदाक्षमाचराः ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि जय वृक्षे कुजपञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि जय भूतानामधिपतयोऽभ्युदिकासाः कप्रदिना ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि जय पदां प्रातिरक्ष ऐलवृदा आयुजितः ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि जय तीर्थानि प्रचरति त्रिकास्तानि कङ्गिना ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि जैन्ने खूब विद्यन्ति पात्रे खूब विपतो जनान्ना ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि एतावन्तशभूयाग्गुसत्यादिशोर्धाभितस्थिरे ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि एतावन्तश्च भूयाग्गुसच्चादिशोर्द्राभितस्थिरे ते खाग्गुशास्त्रयोजनेव धनवानि तन्मसि नमोऽस्तुभ्यो जय दिविजय गाम्बारे गामिकवः तेभ्यो दश प्राजेर्दश दक्षिणा दश प्रतेजे दशो धीजे दशोर्ध्वा तेभ्यो नमो वस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते दन्तपुच्छनो जचनो द्वैतमे काण्डं प्रत्वा नमोऽस्तुभ्यो जयन्तरिक्षे जय गाम्बादैकवा तेभ्यो दश प्राजेर्दश दक्षिणा दश प्रतेजे दशो धीजे दशोर्ध्वा तेभ्यो नमो वस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते दन्तपुच्छनो द्वैतमे काण्डं प्रत्वा नमोऽस्तुभ्यो जय पृथिव्यां जय गामन्नमिकवा तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीजे दशो धीजे दशोर्ध्वा तेभ्यो नमो वस्तु तेनो वन्तु तेनो मृडयन्तु ते जन्तुपुच्छनो द्वैतमे काञ्जं विदध्वः हरिः ॐ भयघोषोमप्रतेतभवनतनु कुविकृताः प्रजावन्तः सचेमहि हेखते रुद्रभागाः शाश्वतनाम्बिकया तञ्जुकतुत्वा हैखते रुद्रभाग आकुते पशुः अवरुद्रमधीमयवदेवं त्र्यम्बकं ददानोऽभ्यस्यतत्करद्यथानः श्रेयसत्करद्यथानोऽभ्यवसाय यात वेगजमसि वेगजङ्गवेश्वाय पुरुखाय वेगजं मा सुखं मेघाय मेघे त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मा उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्तियमामृताता त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पतिवेदनं मा उर्वारुकमिव बन्धनादितो मुक्तियमामुतः एतत्ते रुद्रावसन्तेन परो मूजवतोतिः आबाततधन्वापिनाकावसः कृतिवाच आयगोसन्नः शिवोतिः त्रायुगं कस्य पतित्रायुगं मा देवे पत्रयायुगं तन्नो अग्रायुगं मा शिवो नामादित्वदितिस्ते पिता नमस्ते अस्तु मामाहि गोसेः निवर्तयाम्यायुगेनाध्याय प्रजननाय राजपोकाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याय हरि ओं उग्रश्च भीमश्च ध्वान्तश्च धूनिचा साधपांचाभियोगवाथ विक्षिपः स्वाहा अग्निगोहृदयेन पशुपतेन कृतना हृदयेन भवञ्चक्र सर्वं मदतनाभ्यामीदानं मन्युना महादेवमन्तः पार्श्वेनोग्रं देवं वनुष्टुना पतितानो शृङ्गेन गोसाभ्यम् उग्रं लोहेतेन मित्रगोस्वभृतेन रुद्रं द्योर्भृतेनेन्द्रं क्रीडेन मरुतोबलेन साध्यान् प्रबुत्साध्यान् प्रमुदा भवस्य कण्टकगुरुदस्यान्तः पार्श्वं महादेवस्य जक्कच्छरवस्य वानिष्ठोः पशुपतेः पुरी तथा लोमभ्यः स्वाहा तुचे स्वाहा लोहिताय स्वाहा मेदोभ्यः स्वाहा मागुसेभ्यः स्वाहा जनभ्यः स्वाहा स्तभ्यः स्वाहा मज्जभ्यः स्वाहा रेतसे स्वाहा पायवे स्वाहा आयासाय स्वाहा प्रायासाय स्वाहा संजासाय स्वाहा अभ्यासाय स्वाहोद्यासाय स्वाहा शोचे स्वाहा शोचते स्वाहा शोचमानाय स्वाहा शोकाय स्वाहा
तपसे स्वाहा तप्यते स्वाहा तप्तमानाय स्वाहा तप्ताय स्वाहा घर्माय स्वाहा निकृते स्वाहा प्रायचित्ते स्वाहा वेगजाय स्वाहा जमाय स्वाहा अंतकाय स्वाहा मृतवे स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्महत्यायै स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा द्यावा पृथिवीभ्याग् स्वाहा हरि ओम। ओम बाज च मे प्रथम च मे प्रयति च मे प्रसिद्धि च मे धीति च मे क्रतु च मे स्वर च मे श्लोक च मे प्रभ च मे श्रुति च मे ज्योतिष च मे चित्त मे जन्नेन कल्पन्ताम्मा प्राण च मे पान च मे व्यान च मे च मे चित्तं च मे आदितं च मे वाक् च मे मन च मे चक्षु च मे श्रोत्रं च मे धृति च मे बलं च मे जन्नेन कल्पन्ताम्मा ओजस च मे सा च मे आत्मा च मे तनु च मे धर्म च मे वर्म च मे गानि च मे स्तीनि च मे परोक्कुक च मे शरीरानि च मे आयु च मे जरा च मे जन्नेन कल्पन्ताम्मा ज्येष्ठं च मे आधिपत्यं च मे मन्युश्च मे भाम च मे मच्च मे वच्च मे जेमा च मे महिमा च मे बारिमा च मे प्रतिमा च मे बरगिमा च मे द्रागिमा च मे वृद्धं च मे वृद्धि च मे जन्नेन कल्पन्ताम्मा सत्यं च मे श्रद्धा च मे जगत् च मे धनं च मे पुष्पं च मे माच मे क्रीडा च मे मोद च मे जातं च मे जानिकमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे जन्नेन कल्पन्ताम्मा रतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामाय च मे जीवातु च मे दीर्घायत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुखा च मे सुधीनं च मे जन्नेन कल्पन्ताम्मा जन्ता च मे धर्ता च मे क्षेम च मे धृति च मे विश्वं च मे माच मे संवित् च मे नेत्रं च मे सु च मे प्रसु च मे शीरं च मे लाय च मे जन्नेन कल्पन्ताम्मा संच मे माय च मे अप्रियं च मे नुकाम